हेलो। काहे राजा? का हो रानी? अरे तुमसे कुछ कहा है कि बा हो? का कहा है? जल्दी बोला हो, इतना संकोचन काहे हो? है सुना। बोला। हरे आज धैला राजा टरनिया तू घर के लइहा के लौना राजा बैगे में भरी के है सुना। बोला। बाट खुशे खबरी कै दिनवा हो आइल आवा घरे राजा कै महीना बीत गाइल कुछ समझ में आए? थोड़ा थोड़ा। बाट खुशे खबरी के दिनवा हो आइल आवा घरे राजा के महीना बीत गाइल अरे मालपुर टरनिया तू आया पकड़ी के लइहा के लौना राजा बैगे में भरी के ए राजा। का हो रानी? हाय और हमार बात सुना। सुनावा। जोड़े जोड़े लैली हा राधा जी साड़ी सुन ले बानी जब से ननद घरे आइल बानी जोड़े जोड़े लैली हा राजा जी साड़ी सुन ले बानी जब से ननद घरे आइल बानी लहे लहे पीर उठे कमर हमर पर के लइहा के लौना राजा बैगे में भरी के ठीक बा, समझ गईली सब बात।